अक्षरा के नया धमाका। लॉकडाउन में भोजपुरिया सिंगर्स के गाना डिजिटल प्लेटफॉर्म पर तहलका मचौले बा, लेकिन अक्षरा रानी दूर दूर तक ना नजर अली। बस अगर नजर अली तो अपन फैंस से लॉकडाउन के पालन करे के गुजारिश करत और कहीं लोगन के मदद करत। यही लिए तो कहल जाला कि अक्षरा अपन फैंस खातिर कुछ भी कर सकेली। कोरोना के कहर के बीच भी जरूरतमंद लोगन के मदद कैली, ई तारीफ एक काबिल बा। लेकिन लॉकडाउन के अंतिम चरण में अक्षरा भी अपन फैंस खातिर गावत नजर आईली और ई बार रैप सिंगर बन के लौटल बाड़ी अक्षरा रानी। ई गाना अक्षरा के फैंस के बेहद पसंद आ रहल बा। एहिजा ई कहल गलत ना होई कि अक्षरा एक गुण अनेक, काहे सही कहली ना हम। कोरा में आजा छोरा ई गाना फैंस के दीवाना बनौले बा। ई गाना में अपन प्यार के बुला रहल बाड़ी अक्षरा रानी। वैसे तो ई गाना के अभी ऑडियो वर्जन ही रिलीज कैल गइल बा। फिलहाल वीडियो सॉन्ग खातिर रवा के करे के पड़ी थोड़ा इंतजार। उम्मीद बा अनलॉक 1.0 में रवा लोगन के ई वीडियो सॉन्ग के दीदार होई, अगर शूटिंग के परमिशन मिलल तब। एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। और हाँ, भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करी सूर्या भोजपुरी के YouTube चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं। और जानी अपन हर अपडेट अपन फेवरेट सितारन के, और देखत नहीं सूर्या भोजपुरी, अंदाज भोजपुरिया।